त मोर जम्मो यूट्यूब अउ फेसबुक अउ इंस्टाग्राम के माध्यम ले मोर से जुड़े जम्मो संगवारी मन ला, अउ नइ जुड़े हे अउ जुड़ने वाला हे, तेन जम्मो संगवारी मन ला मैं दिनेश कुमार ध्रुव आप सबके जय जोहार करत हूँ। हमर आज के व्लॉग वीडियो में स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो ह एक झन हमर भाई हे, गुर्रा के हे, राजेंद्र ध्रुव भाई ह मोला कमेंट करिस हे कि मोर जोगीडीह के घलो वीडियो बनाबे ना भाई, अभी मस्त हरा भरा है करके। तो जरूर मैं आज ओकरे बर जात हूँ, वहाँ के जन व्लॉग वीडियो बनाहूँ। और मोर बहुत दिन से ही रहिस हे कि मैं जोगीडीह के घलो एक आध वीडियो बनाता हूँ करके। तो ऐसे बहुत से बनाए तो हूँ, लेकिन कुछ कुछ विशेष पर्व में ही जोगीडीह के बनाए हूँ, जैसे मेला बर अउ या तो फिर वहाँ सामूहिक विवाह है हमर सामाजिक, ओकरे बर। तो आज के वीडियो में मैं सिर्फ जोगीडीह के ही वीडियो बनाहूँ। वहाँ के जेन नज़ारा है हरा भरा खूबसूरती, वहाँ के जेन मंदिर है खूबसूरत खूबसूरत हर समाज के, ओकर बारे में, अउ कहाँ से आप ला जा सकत हो वहाँ, अउ कब जेन मेला भराथे ओकर बारे में पूरा जानकारी दूहूँ। वहाँ के सुंदर हरा भरा नज़ारा अउ नदिया के पूरा वीडियो आज मैं आप ला देखाहूँ। तो वीडियो में बने रहू अउ नया होहू तेन मन हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, फेसबुक के जेन पेज है ओला फॉलो कर लुहू, अउ इंस्टाग्राम में घलो मोला फॉलो कर लुहू। मैं उहू मन में कुछ ना कुछ अच्छा या बुरा या जैसे भी है जुड़े रहिथौं अउ कुछ ना कुछ डालत रहिथौं। तो ये एक माध्यम है एक दूसर से जुड़े रहे के अउ अच्छा विचार आदान प्रदान करे के। तो जरूर ये सब में मोला फॉलो कर लुहू, महूँ आप मन ला जरूर फॉलो कर दूहूँ अउ एक दूसरे से जुड़े रहिबो। तो चलो ज़्यादा देरी नहीं करते हुए मैं सीधा निकलता हूँ, हमर जेन मिशन है ओला पूरा करे बर। संगवारी हो, अभी मैं निकल चुका हूँ घर से, देख सकते हो गाड़ी में। अउ मैं बुला चुके हैं हमर महेश भाई ला, काबर अकेला जाते हूँ तो रोड के वीडियो बनाते नहीं थे, ओकर मैं पीछे में बैठ चुका हूँ, भाई महेश ला चलाए ला बोले हूँ। तो वो अपन चलथन जोगीडीह पर, तो दिखाथन आप ला वहाँ के वीडियो। तो मैं अभी फिलहाल चश्मा लगाया हूँ, काबर कुछ दो दिन से मोर मुँह ला हो गिस हे आई फ्लू के वजह से, आज भी थोड़ा सा अच्छा लगत है। तो आँखी में मोर ज़्यादा से मत देखा, नहीं तो आपू मन ला देखत देखत हो सकते हैं आई फ्लू। तो चलो, अपन चलते हैं। जोगीडीह। फाइनली अपन घर के लिए निकल चुके हैं, जहाँ पर जोगीडीह पूरा गाँव होते हुए जाबो अपन। चलो, आप लेके चलते हैं। तो संगवारी हो, ये जेन रोड दिखत हे, ये तरफ हमला जाना है। बोर्ड में आप देख सकते हो, लिखा हवय जोगीडीह देवस्थल जाए के रास्ता मात्र 3 किलोमीटर की दूरी में है। तो चलो चलथन अपन जोगीडीह यहाँ से। तो ये हरे हमर गांव के जेन नज़ारा, बाहरी एरिया, जेन गुर्रा रोड से नाम से जाने जाथे। अउ ये सामने में हमला दिखत हे रेलवे फाटक, तो ये फाटक ला पार करबो, ओकर बाद हमला मिलही नंदी, तो नंदी ला भी पार करबो, ओकर बाद मिलही हमला गुर्रा गांव। तो चलो आप ला लेके चलथन सीधा ये गांव ला भी देखावत, ताकि आप ला सही से पता चले कि जाना कामा ल हे। रोड रद्दा के माध्यम से आप ला पूरा पता चल जाही। तो ये आगू में आप ला जैसे कि देख पात हव आप, तो ये हरे हमर गांव के मुक्तिधाम शमशान घाट, अउ आगू में है नदी, जेन ला जमनिया नाला के नाम से जाने जाथे। अउ ये हरे गुर्रा पुल, ये देख सकत हो, ये हरे गुर्रा पुल। ये अभी कुछ दिन पहले डूब गिस हे ये पुल ह, पहली बार ये साल में। तो थोड़ा दूर में अभी आने वाला है गुर्रा गांव, तो आप ला ऐसे बाहर ही बाहर भी जा सकथन, लेकिन हम बस्ती अंदर ले आप ला लेके चलबो। तो ये अपन जाथन बस्ती अंदर गुर्रा के, अउ ओती बाहर से भी आप जा सकते हो रोड के सीधा सीधा, वो आप ला गुर्रा के बाहर में सीधा रोड है निकालही। तो हम गुर्रा अंदर आ चुके हैं। अब ये हरे गुर्रा के गांधी चौक अउ इही बाजार चौक घलो कहिथे। तो अभी अपन यहाँ से निकलत हन, अउ ये सामने आप लोग दिखत होही तेन हरे स्कूल, यहीं मैं ह पढ़े हूँ, आठवीं नौवीं तक जो भी पढ़े हूँ यहीं पढ़े हूँ मैं ह। और कि यहाँ के स्कूल जेन है आगू भाटा में चल दे हवय। तो यहाँ 12वीं तक के यहाँ स्कूल हवय, अउ मैं यहीं से आठवीं पढ़े हूँ, नौवीं पढ़त पढ़त बीच में छोड़ दे रहे हूँ। ओकर बाद फिर देख, जैसे भी है चलत है जिंदगी है। तो ये आगू में अउ जेन स्कूल है आठवीं से लेके 12वीं तक, वो है ये डहार है। तो संगवारी हो, ये रद्दा जाथे सीधा तुरमा अउ मटिया कोती, अउ लेकिन हमला एती डेढ़ी हाथ डहार मुड़ना है। अउ एती सामने आप ला दिखत हे जेन है वो स्कूल हरे, अभी नवा जेन कुछ साल पहले बने, हमन पढ़त हन त नहीं बने रहिसे। तो अभी यहाँ आठवीं से लेके 12वीं तक हवय। तो ये हरे जोगडीह जाए के रोड, अउ आगे आप ला दिखही कइसे हे रोड के हालत ह तेन ह। अउ मैं बताना चाहूँ कि यहाँ के जेन पुल अभी आप ला दिखाए पीछे में, पीछे वीडियो में अपन देखेव, वो पुल काफ़ी छोटे हे, तो बरसात के समय में ज़्यादा पानी गिरथे तो पुल ह डूब जाथे। तो गुर्रा वाले मन ला घलो आए जाए में दिक्कत के सामना करना पड़थे, जैसे कि आप अभी ये रोड ला देखत हो। अउ जेन ये जोगडीह के आस्था के केंद्र है, यहाँ के देवी देवता, जेन मन यहाँ आ करके पूजा अर्चना करथे, तो वहू मन ला आए बर जेन बाधा उत्पन्न होथे, तो ओकरे सेती हमन कुछ दिन पहली हमर सर्व आदिवासी समाज के तत्वाधान में अउ सर्व समाज के द्वारा हमर गांव खैरी ले पैदल जेन हे हमर खैरी ले सीधा भाड़ापारा तहसील कार्यालय तक के जेन हे पैदल यात्रा हमन वो मांग ला लेके गे रहेन कि यहाँ जेन हे खमरिया से डायरेक्ट, खमरिया जेन में रोड है बलौदा बाजार भाड़ापारा, वहाँ से सीधा हमर जोगडीह आए बर रोड बनना चाहिए करके। अउ वो रद्दा के मांग ला लेकर के एसडीएम कार्यालय के घेराव करके एसडीएम ला आवेदन दे रहे हन कि आप हमर जेन निवेदन ला सुन के जरूर हमर कुछ हेल्प कर दो करके। तो जिसे अभी आप देख पाथव वीडियो में कि आगू में वो जगह है जेन एक जगह जहाँ से रद्दा ऑलरेडी खमरिया डहर जाथे रद्दा, तो वो ह अभी बरसात के दिन म आवाजाही नहीं बने। तो अगर ओला रोड ला पक्की बना दे जाही, अउ जो नदी पड़थे ओमे एक और नदी के संगम हे एती बर, मनियारी या कुछ बोलथे, मैं ध्यान से उतर गया ओकर नाम ह। तो वो अगर वहाँ पुल एक ठो निर्माण हो जाही, ये जो दिखत हे, ये मैं अंगरी दिखात हूँ, ये जगह एक ठो पुल के निर्माण हो जाही, ये रद्दा सीधा खमरिया तक रोड पक्की बन जाही, तो आए जाए में काफ़ी सहूलियत हो जाही। जोगडीह के जगह तो जैसे कि आप देख पाते हो, हम अभी पहुँच गए हैं जोगडीह। तो जोगडीह के आप लोग पूरा नजारा दिखाबो। तो सबले पहले चलते हम लास्ट में, काबर ओती लास्ट छोर ले अपन आप लोग दिखात आबो अउ बतात आबो मंदिर मन के बारे में। ज़्यादा आनंद आही, काबर मेन जेन हमर यहाँ के सिद्ध बाबा है, वो लास्ट छोर में है। तो ओती ले अपन शुरुआत करके एकर बारे में आप ला जानकारी देवत ए डहार आबो। तो जैसे कि भाई हमर बोल रहे थे कि यहाँ के भी हरा भरा है, खूबसूरत नज़ारा है, तो यहाँ के बनावे करके, तो फाइनली मैं यहाँ आ गया हूँ और आप लोग दिखाए के प्रयास भी करत हूँ। जैसे कि आप देख पाते हैं, वाकई में हरा भरा है यहाँ के जेन पेड़ पौधा मन, बरसात के महीना है, सावन। मैं आप लोग बता दूँ, ये पहली और भी, वो भी ज़्यादा घना रहिस हे, ये सब पूरा झंझकुर रहिस हे, वो अब नहीं है। ये देखो हमारा जो ये हरे हमर जोगडीह के नज़ारा। अब ओती जैसे कि आप देख पात हव, वो हरे रेलवे पुल, ओकर आगे में है एक और पुल, मतलब दो पुल वहाँ वो जगह में हवय। अउ एक पुल जेन है अंग्रेज जमाना के, ओकर मैं वीडियो बना चुके हूँ अंग्रेज जमाना के पुल करके। आप आई बटन में मैं दे दूँ ओला, आप जाके देख लूहू ओकरो बारे में। वो बड़े जो पुल है, वो मेन हमला बलौदा बाजार भाड़ापारा से जाथे, वो वाले पुल हरे। तो ओकर बारे में बहुत कुछ बता चुके हूँ, आप जाके हमर अंग्रेज जमाना के पुल के बारे में आप जाके देख सकते हैं। तो जैसे कि हमर भाई बोले से देख लो, यहाँ वाकई में खूबसूरत नज़ारा है, पूरा हरा भरा। तो मैं अभी फिलहाल नहा लेता हूँ, ओकर बाद फिर अपन चलबो सब देवी देवता मन के दर्शन करत। अब आप लोग ओकर बारे में कुछ कुछ जानकारी देवत। तो यहाँ मैं अभी फिलहाल नहा लेता हूँ, ये पचरी बने हुए है। संगवारी हो, मैं यहाँ नहा डारे हूँ और नहा के बाद अब चलथन अउ यहाँ के आप ला मंदिर मन के दर्शन कराथन, अउ थोड़ा बहुत जितना नॉलेज होही ओकर बारे में आप ला बताए के प्रयास करहूँ। तो चलो आप ला बैक कैमरा ला चालू कर लेथों, आप ला यहाँ के दिखाथों। ये हमर पहली मंदिर है यहाँ के सिद्ध बाबा मंदिर, जेकर मैं सामने में शनि देव के, जय शनि देव। तो ये अभी अभी बनाए गए हे, ये पहली नहीं से। और ये जेन है हमर सिद्ध बाबा मंदिर, तो ये बहुत पुराना है। और यहाँ एक झूला रहिस हे, ओमा हमन बहुत झूलन जब आवन, तो अभी वो झूला ला काट दे हवय, अभी नहीं दिखत हे। जेन ऐसे टाइप के जेन एकर हमर बेल हे शायद हे, ओकर जेन ये नार रहिस ना, झूला टाइप के बने रहिस हे, तो ओकर तो ये है। तो ये जो अभी आप ला दिखत हे, ये अभी के नया है। और मुख्य जेन पुराना ये जो दिखत हे, अतने सिर्फ रहिस हे पहली। मोर पास अगर पुराना फोटो भी होही मेला समय के, तो ये देख सकते हो। तो ये है हमर गुर्रा के सिद्ध बाबा मंदिर, दर्शन कर सकते हो। तो ये हरे सिद्ध बाबा मंदिर और यहाँ के पेड़ देख सकते हो, बड़ा सुंदर है। यहाँ हमन आके बहुत खेलन और बताया ना कि ये तरफ बहुत पहले झुनकू रहत रहिस हे, हमन यहाँ पिकनिक वगैरह में आवन और यहाँ पिकनिक मनात रहन। तो ऐसे तो हमर हर साल यहाँ मेला भराथे और हर साल हमर गोंड़ आदिवासी के 28 से 30 जोड़ा के लगभग हर साल यहाँ शादी कराए जाथे हमर ध्रुव समाज के द्वारा। तो ये है दुर्गा मंदिर। अब आगे आप लोग लेके चलथन अउ दिखाथन। तो ये भी एक मंदिर हवय, जैसे कि देख पाथव आप। तो ये राम लक्ष्मण सीता मंदिर, शायद अंदर अंधेरा है तो दिख नहीं पाते। ये तो दिखत हे आप ला राम लक्ष्मण सीता मंदिर। तो ये है जय राजिम, जय माता कर्मा। देख सकते हो, ये भी बड़ा खूबसूरत मंदिर है। ये यहाँ के नज़ारा। ये हरे राधा कृष्ण मंदिर, यादव समाज के द्वारा। ये छत्तीसगढ़ झिरिया यादव समाज के राधा कृष्ण मंदिर ही हरे। देख पाथव, छत्तीसगढ़ झिरिया यादव समाज, तरेंगा राज भाटापारा के। ये छत्तीसगढ़ कन्नौजे सेन समाज के मंदिर है। यहाँ पर्दा लगे हुए हैं, राम जानकी मंदिर, पर्दा लगे हैं। ये यहाँ के बड़ा खूबसूरत नज़ारा है। तो ये हरे हनुमान मंदिर, ये है यहाँ के जेन बड़ा खूबसूरत मंदिर। अभी एला बनाए गए, पहले एकर अलग रहिसे, अभी एला बहुत सुंदर रूप दे गए, जैसे कि आप देख पाथव, बड़ा सुंदर लगत है। अब ये हरे पाल समाज के मंदिर, तो देख पाथव, बड़ा सुंदर ढंग ले बरदिहा के चलचित्र बनाए गए हे। बड़ा सुंदर बकरी मन ला चरात, ये एक अउ हे। अब ये सर्व मनोकामना सिद्ध देवी कामधेनु के जेन हे चित्र। और ये मंदिर के जेन पूरा जेन हे वीडियो, छत्तीसगढ़ झरिया गड़रिया पाल समाज तरेंगा राज जोगीदीप के ये मंदिर, ये है ओकर भवन है, सामुदायिक भवन। चलो यहाँ अंदर में जाके आप ला यहाँ के जेन भगवान के दर्शन कराथन, राधा कृष्ण के। तो ये हे राधा कृष्ण जी। अउ यहाँ भी बड़ा सुंदर कलाकारी करे गे। के प्रयास करेन। अउ ये जगह ला आप पहचानत हो, मोर अउ वीडियो मन में, यहाँ के जेन सामूहिक विवाह के वीडियो मन में जगह ला देखे हो, काबर कि इही जगह में बारात निकले रिहिसे तो दूल्हा मन ला ए मेर पूरा लाइन से खड़ा करे गे रिहिसे। अउ वहाँ ओती ले जेन ओकर बारात परघाय बर आइस, ओमन परघात रिहिस लाइन से, जेन 28 जोड़ा रिहिस ए साल शायद, तो वो सब यहीं परघात रिहिस। अउ वो सामने जो खेत दिखत हे, वहाँ बने रिहिसे बड़े जन मंच पंडाल। अउ ये जगह जैसे कि देखत हो, ये मेर रिहिस ओकर दहेज के सामान। अउ इही जगह म हर साल मड़ई मेला घलो होथे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला जरूर कमेंट करके बताहू। अउ वीडियो अगर पहली बार हो त चैनल ला सब्सक्राइब कर दहू अउ लाइक घलो कर दहू वीडियो ला, अउ शेयर घलो कर दहू ताकि वो दूसर ला पता चले। अउ कैसे लगिस वीडियो तेला कमेंट करके जरूर बताहू। तो अब वीडियो ला इही में ले करत हूँ एंड। तो दव विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।